नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल पक्षं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया कदम विरुद्ध निक्वःगु चरणया आन्दोलनया घोषणा याःगु दु। येँ पत्रकार सम्मेलन यानाः प्रचण्ड नेपाल समूहं कन्हय् 20 गतेनिसें माघ 23 गते तक चरणबद्ध आन्दोलन यायेगु घोषणा याःगु खः। प्रचण्ड नेपाल समूहं कन्हय् 20 गते पालिका स्तरय् व 25 गते वडा स्तरय् पार्टी भेला व संघर्ष समिति अभिमुखीकरणया ज्याझ्वः याये त्यनागु खँ धाःगु दु। अथे हे 25 गते तक प्रदेश, जिल्ला, पालिका व वडा स्तरय् संघर्ष समिति दयेकेगु निर्णय याःगु खः। प्रचण्ड नेपाल समूहं माघ 23 गते तक पालिकानिसें केन्द्र तक देशव्यापी विरोध प्रदर्शननिसें भेला व संगठन विस्तारया ज्या याकेगु धकाः नं जानकारी बियादीगु दु। थ्व स्वयां न्ह्यः नेपाली कांग्रेस व जनता समाजवादी पार्टी लगायतलिसें मिले जुयाः संयुक्त आन्दोलन यायेगु तयारी याःगु जूसा अन्तिम इलय् वयाः प्रचण्ड नेपाल समूहं जक आन्दोलनया ज्याझ्वःया घोषणा याःगु खः। किपूया कीर्तिपुर अस्पतालय् मचा बुइकेत वःम्ह चन्द्रागिरी नगरपालिका 14 नैकापया 25 दँया सबिना सुवेदीया अपरेसनया झ्वलय् मचा सीवं म्हिगः शनिबाः न्हिनय् तनाव जूगु दु। अस्पतालं लापरवाही याःगु द्वपं बिसें सुवेदीया थःथितिपिन्सं अस्पताल तोडफोड तक याःगु खः। अस्पताल तोडफोड यायेवं प्रहरीं 17 म्हय्सित नियन्त्रणय् कयाः कालिमाटी वृत्तय् यंकूगु दुसा किपू वृत्त प्रमुख डिएसपी रुकेश तनुकारया कमान्डय् खति जूगु प्रहरी पुचलं अस्पतालया थप क्षति नियन्त्रणय् काःगु दु। म्हिगः हे जनप्रतिनिधिपिं रोहबरय् निगू पक्ष दथुइ सहमतिया निंतिं वार्ता नं जूगु खः। सबिना सुवेदी शुक्रबार अस्पताल भर्ना जूगु खँ धाःगु दु। राजस्व अनुसन्धान विभागं मूल्य अभिवृद्धि कर भ्याटया नक्कली बीजक जारी यानाः ठगी याःगु द्वपनय् 28 म्ह विरुद्ध उच्च अदालत यलय् मुद्दा दायर याःगु दु। विभागं 1 अर्ब 32 करोड 46 लाख 12 हजार 565 तका बराबरया मखुगु बीजक जारी याःगु द्वपनय् येँया सितापाइलाया पद्म कोलोनी च्वनीम्ह रामकिशोर प्रसाद नाप 28 म्ह विरुद्ध मुद्दा दायर याःगु खः। प्रसादया कम्पनी मोहन ट्रेड इन्टरनेसनल नाप मेगु 26 व्यवसायी थःथः मिले जुयाः आर्थिक अवस्था कमजोर जूपिं मजदुर लगायतया मनूतय्गु नामय् फर्म दर्ता यानाः सञ्चालन याःगु व गलत प्रयोजनया लागि बैंक खाता नं चाय्कूगु लूगु खः। आर्थिक वर्ष 2071/72 निसें 2074/75 तक इमिसं मखुगु व नक्कली बिक्री बीजक जारी यानाः भ्याट छली याःगु लूगु विभागं धाःगु दु। पाते बाघया आक्रमणय् लानाः छम्ह मिसाया ज्यान वने धुंकाः पूर्व पश्चिम राजमार्गया बर्दिया निकुञ्ज क्षेत्रय् बहनी इलय् साइकल व मोटरसाइकल चले यायेगु निंतिं रोके याःगु दु। हिंस्रक जनावरया आक्रमणपाखें जुइफुगु सम्भावित जोखिम कम यायेगु निंतिं अमरेनी कर्णाली चिसापानी सडकय् शनिबार बहनी 8 बजे निसें सुथय् 6 बजे तक मोटरसाइकल, साइकल व पैदल यात्रुयात जुइगु निंतिं रोके याःगु बर्दिया राष्ट्रिय निकुञ्जं जानकारी बियादीगु खः। राजमार्गय् पाते बाघया चहपह अप्वःगुलिं सुरक्षित जुइगु निंतिं नं निकुञ्जं इनाप यानादीगु दु। बाराया जितपुर सिमरा उपमहानगरपालिका 1 आधारभार जंगल क्षेत्रय् निजी कारया ठक्करं छम्ह धुँ पातेबाघ सीगु दु। हेटौडा सर्लाही वनाच्वंगु बा 16 च 811 ल्याःया कारं लं क्रस यानाच्वंम्ह वयस्क धुँयात शनिबार सुथय् 7 बजे जुयाः 20 मिनेटय् ठक्कर नकूगु खँ धाःगु दु। कारया ठक्करं 10 दँया पूर्ण वयस्क धुँ राजमार्गय् हे सीगु बारा प्रहरीं जानकारी ब्यूगु खःसा कार चालक सर्लाहीया 50 दँया अजय मिश्र व धुँयात प्रहरीं राष्ट्रिय निकुञ्जयात जिम्मा ब्यूगु दु। सहायक संरक्षण अधिकृत रमेश कुमार यादवया कथं मिश्रयात हिरासतय् तयाः माःगु कारवाही न्ह्यःने यंकूगु दुसा पाते बाघ नेपाःया संरक्षित वन्यजन्तुइ लाःम्ह जनावर खः। शहरी विकास मन्त्री प्रभु शाह च्वनावःगु ना 1 झ 3842 नम्बरया गाडी पैदल यात्रीयात ठक्कर बियाः बिस्युंवंगु खुले जूगु खः। सर्लाहीया हरिवनय् मन्त्री शाहया गाडीया ठक्करपाखें लालबन्दी नगरपालिका 8 चन्द्रपुर छेँ जूम्ह 35 वर्षया बच्चु तामाङ घाइते जूगु दु। जँय् व तुतिइ घाः जुयाः जूगु वय्कःया स्थानीय स्वाभिमान अस्पतालय् उपचार जुयाच्वंगु दु। ठक्कर बियाः बिस्युंवंगु गाडी मन्त्री शाहया हे जूगु धकाः पुष्टि जूगु सर्लाहीया प्रहरी प्रवक्ता मदन कुँवरं जानकारी बियादीगु खः। लाङटाङ राष्ट्रिय निकुञ्जया जंगलय् मि च्याःगु दु। कालिका गाउँपालिका 1 ग्राङ गाउँपाखे उत्तरतर्फया ग्राङ पाखा जंगलय् शनिबार मध्याह्नपाखे सुरु जूगु मि आः तक नं नियन्त्रणय् वःगु मदुनि। मिपाखें सयौं हेक्टर जंगलय् क्षति जूगु स्थानीयवासीया धापू दु। निकुञ्जया प्रमुख संरक्षण अधिकृत सुषमा राणाया अनुसार च्याःगु मि नियन्त्रणया लागि नेपाली सेनाया कालीजंगन निकुञ्जया कर्मचारी व स्थानीय बासिन्दा खटे जुयाच्वंगु दु। मि च्यानाच्वंगु थाय् यक्व भिरपाखा व झाडी लागा जूगु जुयाः नियन्त्रणया प्रयास निरन्तर जुयाच्वंगु धकाः धयादीगु दु। मि तःम्ह व्यक्तिया मालेगु ज्या जुयाच्वंगु व उजःम्ह व्यक्तिया गोप्य सूचना बियाः संरक्षण यायेगु ज्याय् सहयोग यानादीगु निंतिं सम्पूर्ण संरक्षण प्रेमीयात निकुञ्जं आग्रह यानादीगु दु। क्षतिया यथार्थ विवरण धाःसा वःगु मदुनि। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं रक्षा विधेयकय् प्रयोग याःगु भिटो सदनं खारेज यानाबीगु दु। सदनया निगू सदनय् तक्व छलफल लिपा पारित जूगु सुरक्षा खर्च सम्बन्धी विधेयक रोके यायेत राष्ट्रपति ट्रम्पं भिटो प्रयोग यानादीगु खः, तर सदनं भिटो रद्द यानादीगु धकाः बीबीसीं धाःगु दु। ट्रम्पया 4 दँया कार्यकालय् वय्कःया भिटो संसदं न्हापांगु खुसि रद्द याःगु खः। सदनं ट्रम्पया भिटो अवहेलना यायेगु सम्बन्धी पक्षय् मत ब्यूगु खबरय् न्ह्यथनातःगु दुसा डेमोक्रेटिक पार्टीया बहुमत दुगु क्वय्या सदनं थ्व स्वयाः न्ह्यः हे भिटो रद्द यायेगु पक्षय् मत ब्यूगु खःसा रिपब्लिकतय्गु बहुमत दुगु च्वय्या सदनया सिनेटं नं भिटो खारेज यायेगु पक्षय् निर्णय याःगु खः। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।